मुराद मूंखे सम्झ में नथो अचे त अदा पीरल वारो धक्को असांखे केरु करे वियो। अदा पीरल पंहिंजो प्लान पूरो करे पोइ दम ॾिनो आहे। बशीर जो लाश मिलियो आहे। गोहर वारा उनखे घर खणाया आहिनि। बशीर जो लाश मिलण सां मुंहिंजे दिल जो दर्द घटि न थींदो। हर वक़्तु घिटीअ में नज़र रखो। जेकॾहिं उन्हनि मां केरु बि तव्हांखे ॿाहिरि नज़र अचे न त मूंखे अचे ॿुधायो। हली उन्हनि खे पूरो कयूं। अदा प्लान त गाए वॼाए कबो। पहिरियां इहा जांच कयां त अदा पीरल खे कंहिं मारियो आहे। मुराद उन जी मुंडी मरोड़े छॾींदो। बशीर जो लाश मिलियो आहे। उनखे मारण वारो अदा पीरल आहे या को ॿियो? जेकॾहिं बशीर जो लाश मिलियो आहे त केतिरे फ़ासिले ते पियलो? पहिरियां असुल कातल जी पक कयूं। ईअं त हर हिक खे कोन मारींदासीं न। सज़ा बि उनखे मिले जेको अदा पीरल जो कातिल आहे। मुराद इहा ख़बर सुभाणे पइजी वेंदी। जिथे झेड़ो थियो आहे न कंहिं न कंहिं ॾिठो हूंदो न। जंहिं ॾिठो आहे न उहो ख़ौफ़ मां असांखे ॿुधाए थो या न, इहा जांच करणी पवंदी। बाक़ी हाणे बख़्श कंहिंखे बि न कबो। गोहर जी आक खे मारींदुसि। ॿुधाईंदोमांसि त कातन जो कहर, दुश्मन जी ज़िंदगी ज़हर। संभाले वे ही डाढ़न ज्योति देहु। तू पाणु संभाले वे ही डाढ़न ज्योति देहु। मुराद मूंखे सम्झ में नथो अचे त अदा पीरल वारो धक्को असांखे केरु करे वियो। अदा पीरल पंहिंजो प्लान पूरो करे पोइ दम ॾिनो आहे। बशीर जो लाश मिलियो आहे। गोहर वारा उनखे घर खणाया आहिनि। बशीर जो लाश मिलण सां मुंहिंजे दिल जो दर्द घटि न थींदो। हर वक़्तु घिटीअ में नज़र रखो। जेकॾहिं उन्हनि मां केरु बि तव्हांखे ॿाहिरि नज़र अचे न त मूंखे अचे ॿुधायो। हली उन्हनि खे पूरो कयूं। अदा प्लान त गाए वॼाए कबो। पहिरियां इहा जांच कयां त अदा पीरल खे कंहिं मारियो आहे। मुराद उन जी मुंडी मरोड़े छॾींदो। बशीर जो लाश मिलियो आहे। उनखे मारण वारो अदा पीरल आहे या को ॿियो? जेकॾहिं बशीर जो लाश मिलियो आहे त केतिरे फ़ासिले ते पियलो? पहिरियां असुल कातल जी पक कयूं। ईअं त हर हिक खे कोन मारींदासीं न। सज़ा बि उनखे मिले जेको अदा पीरल जो कातिल आहे। मुराद इहा ख़बर सुभाणे पइजी वेंदी। जिथे झेड़ो थियो आहे न कंहिं न कंहिं ॾिठो हूंदो न। जंहिं ॾिठो आहे न उहो ख़ौफ़ मां असांखे ॿुधाए थो या न, इहा जांच करणी पवंदी। बाक़ी हाणे बख़्श कंहिंखे बि न कबो। गोहर जी आक खे मारींदुसि। ॿुधाईंदोमांसि त कातन जो कहर, दुश्मन जी ज़िंदगी ज़हर। संभाले वे ही डाढ़न ज्योति देहु। तू पाणु संभाले वे ही डाढ़न ज्योति देहु।